जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर स्वर कोकिला दीदी अलका परगनिया के आज प्रोग्राम रहिस, तो मैं प्रोग्राम देखे बर आ गए हूँ संगवारी हो। तो मैं देखे हूँ का अभी प्रोग्राम चालू नहीं होए, तो आप मन ला कलाकार मन से मिलाथन। ये दे हमर भाई आशीष हिरवानी, बहुत ही शांत स्वभाव के इंसान एहू ह, बहुत ही सुंदर आर्गन बजाथे। ओकर बाद ये दे हमर ढोल मास्टर, खुश मिजाज के आदमी एहू ह, बहुत ही सुंदर। और ये दे हमर ढोलक वाले भाई, पीछे में पैड वाला भाई हे। और अभी ते मन ह साउंड चेक करत रहिसे, मैं चल दे रहे हूँ। और ये हमर बेंजो वाले भाई, यहू बढ़िया सुंदर अपन ताल वाल ला धरत रहिस संगवारी हो, सुर उर ला। फिर आशीष भाई से थोड़ा सा बात वात करेंव, बहुत ही अच्छा लगिस। बहुत दिन बाद मिले रहेन, भागवत के समय मिलन, सब साथ में चलथन संगवारी हो। बस ये मन साउंड चेक करके खाना उना खाए बर जात रहितिस, काबर माता के आरती ला इंस्ट्रूमेंट में करना रहिसे। ये दे हाय हेलो करे के बाद संगवारी हो, मैं गेंव नीचे। नीचे में देखथन मोर डॉक्टर भाई, ये दे नीरज साहू जी, और ये तिल्दा के सियान मन ह रिहिस। फिर प्रोग्राम चालू होने वाला रिहिस संगवारी हो, त ये दे भाई मन इंस्ट्रूमेंटल ला थोड़ा से जमात रिहिस, काबर कि हमर दीदी के आगमन होने वाला रिहिस हे। मस्त संचालक मन ह दीदी ला लाए बर बढ़िया गे रिहिस। चुनरी यात्रा करे बरोबर मस्त करिस भैया मन ह। बहुत ही सुंदर व्यवस्था करे रिहिस हे, देख सकथव। ये दीदी आही ते वीडियो भी दिखाहूँ। बढ़िया दीदी ह आइस। और आप मन ला थोड़ा से लास्ट टाइम इंस्ट्रूमेंट भी सुनाबो। ते दे संगवारी हो, दीदी का आगमन हो चुके हे। मंच में चघे के पहिली संगवारी हो, मंच के मर्यादा देखते हुए दीदी ह दे प्रणाम वरनाम करिस। देख सकथव, यही मंच के मर्यादा होथे संगवारी हो। कोई भी कलाकार जब अपन प्रस्तुति दे बर मंच में चढ़थे, तब सर्वप्रथम मंच के पहिली पूजा पाठ करके ही चढ़ना चाहिए। ये कलाकार मन सिखाथे और सीखना भी चाहिए। माँ सरस्वती दीदी गला म साक्षात विराजमान हे। ए दे दीदी ह गिस संगवारी हो, देख सकथव, सब ला जोहार करिस। सबके दिल ला जीत लेथे दीदी ह अपन गायकी से। तो संगवारी हो, एक ठन आलाप ऐसे सुनथन, बहुत ही मनमोहक।